कोनो के चाव नहीं के घास उस बात नहीं साफ सुथरा कर दी हैं घर का नक्शा बिगाड़ के रख देले बना सन। बाबूजी प्रणाम। अरे खुश रह बबुआ बाहर से कमा क्या गेलो। हाँ बबुआ एको वाली फोन ना कइलो हो। अरे बाबूजी हम तरह से ऐसे ना बता कहनी है कि तारा से अगर हम बता देती तो तू पटीदार से कहतो कैसे तेरा पेट में तो बात पचेला ना। पटीदार से कहतो आप पटीदार साला पूरा गांव में डूबी पीट दी तो कोनो सुन के छिनैती कली था हमारे यही से ना बतनी है तरह के। अच्छा ठीक बा बबुआ ठीक बा तो काम करे जा आ गेलो तो ठीक बा जा घरे जा मुंह हाथ धोवा खाना ना खा हम आवते तनी बाजार से ठीक बा। बाबूजी हाँ साइकिल से कहाँ जाता रहा बाजार पर साइकिल से। हाँ तो कैसे जाई मर जामरा रहते तू साइकिल से जाइबो तो बोलो ना कैसे जाई। रखा साइकिल चलो गाड़ी अभी ले आई। सुन गाड़ी ले आई हाँ तो लगलो गर्मी देखा पैसा क्या आते आते तो पैसा होई का तोरे खातिर कमाते नहीं धर साइकिल चलो गाड़ी ले आई अभी चलो धर आ गाड़ी लेके आओ आप पटीदार सब के जराओ ठीक बा चलो चलो मर्दवा। और अभी तो रुको सब्जी हाँ कहाँ जाता रहो। ए जा तनी पटीदार के घरे नया गाड़ी आइल बेनू तो तनी मिठाइयो खिया देम आ तनी मन लोग के गाड़ो जरा देम। हाँ बाबूजी जरूरी तो वही साथी जा तनी पटीदार के बाबूजी हाँ गड़िया लेके जाना गड़िया लेके जाई। हाँ अरे 5 इंच भइल वैसे नहीं खेले पैदल ही जाता नहीं ए मर्दे 5 इंच भइल तो गड़िया तोहरे खातिर किनाइल बनू लेके जा मर्दे 5 लागो चाहे कुछ धोवाई जा। ठीक बा लेके जाता नहीं तब जाओ तो गाड़ी धइल लेके जा। और अभी तो रुको क्लाइमैक्स अभी बाकी है। तो रुको जरा सबर करो। रे कौन ये हाउस साफ करे का तो हई लगला हाउस साफ करे जाता नहीं ठीक बोले। ओ पटीदार लो हम मिठाई खा लो। ए कावना खुशी में मिठाई बांटत रहो। हेलो का पटीदार तू तो कहत रह कि हम लड़का कुछ ना करी देखो आइल बाहर से कमा के देखो नया गाड़ी किन के देले ओकरे खुशी में मिठाई बांटता नहीं हो। बाबू अने आ गए नहीं का हो ये क्वेश्चन मिठाई हो। अरे बाप रे बाल अरे अरे बुझाते नहीं के क्वेश्चन मिठाई हो काहे मारता रहो काहे मारता रहो। अब है ने बताओ त ऐसा शरीर लेके हाटा खाटा दिन भर घर में पड़ रहता है खा तरी से ऐसा ही पड़ रहता है। पटीदार के लड़का मोटरसाइकिल किन देलक हुआ अपना बाप के ते का किन ली हस एगो साइकिलो नहीं किन ले तारा से कहिए से कह तनी जब बियाह कह द चल जाम कमाए बियाह कह द तार बियाह कह दी तोरो के खियावते बनी ओकरो के बैठा के खियाई तो हमरा के बैठा के खियावो जोई पति। रोम रोम भाइयों रुको हां जरा। बाबूजी हाँ कहां जाता रहो। ए जाता नहीं नु पोखरा पर कपड़ा धोए के बाद नहाइयो लेती कपड़ा धोए पोखरा पर। हाँ ए मर्दे कपड़ा पोखरा पर ना धोई तो कहाँ धोई ए चलो तारा खातिर वॉशिंग मशीन किने हम। फिर लगल पैसा के गर्मी देखावे हैं पैसा जेन कर पे लगल बड़ो ए मर्दे तो पैसवा केकरा खातिर कमाता नहीं हो तोरे खातिर नहीं कमाता नहीं। चलो हम हमरा रहते तू जेबा पोखरा में कपड़ा धोए चलो ठीक बा चलो, चलो चलो। तब चलो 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 वो किन दो। ए बाबूजी कपड़ा उपड़ा ना पहन वही चलबो। अच्छा तो पहन लिया चलो कपड़ा उपड़ा पहन उन के चल जाई। का हो पटीदार का समाचार बा लो है फिर मिठाई खा लो डिब्बे ले लो। आज फिर साला पटदरवा आ गइल फिर आज पिटवाई आज हमरा के। बाबू है ने आप आज का ना खुशी में मिठाई ली लो जान तो लो हम जात रहनिया कपड़ा धोए हम एक बार देखलो खो तो कहता कि तू हाथे कपड़ा धोबो तो गइल जाके दो ना वॉशिंग मशीन किन के जाके दे देलक तो ओकरे खुशी में मिठाई बांटत नहीं बुझलो खा लोगी पूरा ले लो लोगिन सब खा जो मिल बांट के ठीक बा आ कम पड़े तो हमसे कहियो लोगिन 1 किलो और भेजवा देम हम बुझलो लोगिन ठीक बा तो हम चलतनी। नहीं देखो हो दिन पर दिन पटीदार आगे बढ़ल जाता रहा ना तू खा खा के घर में बैठल रहता रह हमरा नजर से दूर हो जा आज के बाद हमरा सामने मत आइए। आना मैम जा अब जाता नहीं हम घर छोड़ के अब आएम तो कुछ बनिए काम लो है अपन मिठाई खा। बाबूजी प्रणाम। बाबूजी हमार नौकरी लागल बा 30,000 के महीना बा। वाह बेटा वाह आज हमरा के खुश कर देला कौन चीज में नौकरी लागल होता है। बाबूजी बजाज फाइनेंसर में लागल बा नौकरी हमार। ऊ कहा रे
अरे बाबूजी लोन लोग ना उठावेला, गाड़ी घोड़ा रुपया पैसा सब कुछ लोन जे उठा लेला जे ना भरेला ओकरे घरे से जाके हम वसूली करी ले, हमार काम ही बा। अच्छा बाबू लोन पर कुछो मिल जाई? हाँ बाबूजी कुछो मिल जाई, दुनिया में कोनो ऐसा का चीज नहीं है जो ना मिलत हो, उ चीज मिल जाई। बाबू तो हमो सोचता नहीं कि लोन पर तोरा के एगो माई ले लिया। अरे बाबू साफ लोन बका हुआ है तहार अभी ले जवानी माने खत्म ना भइल, ओहे रह गइल, साफ लोन बके बड़। सुन बाबूजी सब छोड़, पहले चल पटीदार के घरे मिठाई लेके, उ हमरा के जरैले बा, हमनी के हाँ जरैले। चलो चलो चलो। अभी मजा आएगा ना भिड़ो। पटीदार ए पटीदार, आई देखा हमरा लड़का के नौकरी लग गइल, वो 30,000 रुपया पर। आइला मिठाई खा। अच्छा ओकरा खुशी मिठाई बांटता। हाँ तो बढ़िया के बात बा, लेकिन साला हम एक गांव खाए के तो बड़ी। खा चाचा खा। कहाँ बड़न तार बबुआ, तनी बुलावा ना उनकरा के। का बात बा हो, बबुआ के बुलाओ तारो? तारा मालूम नहीं खे तारा नाम पर लइका तार वॉशिंग मशीन और मोटरसाइकिल लेके आइल बा, 3 महीना के किस्ती फेल भइल बा, आपकी परी अगर ना भरबा लोनू तो सब उठा के ले जाए। राजू राजू का बाबूजी का चिल्लाता रह है ना का? अदर। अच्छा तो ये बताओ, ते मोटरसाइकिल वॉशिंग मशीन हमरा नाम पर लोन पर करेले बड़े का? हमरा नाम पर लोन? अरे बाबूजी तो साला हमरा भोरे पड़ गइल बाबूजी, देखो ना हमारे लगे पैसा कम पड़ गए नु तो हम तोरे नाम पर लोनवा करा दिले नहीं, हमरा तरह से कहे के भोरे पड़ गइल। एगो काम करो बाबूजी, और तो आगे वाला हमनी के रोडवा नहीं खे, ओकरा किनारे खेतवा बा, जौन बेच के आई लोनवा सजा दो, हम आगे देखेम। बाबूजी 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 ए बाबूजी का हो बाबूजी? बाबूजी तन चप्पल लेबल हो, बाबूजी का सुना एक बा। बाबूजी बाबूजी सटहो के लोन ले रहा का भाई? ये मर दे तो तू लोने वाला ना हुआ? भाग मर दे, हम तो अपना बाबूजी के बोका बनाए के चलते नु हम झूठ बोल रहे हैं। हम का जाने जाई हम लेके उ चलिए हैं। साला हमरा लड़का के काहे मरल हो? काहे मरनी है? अरे चाचा इस साला तार लइका बहुत दोगला बा, तारा से झूठ बोल ले बा पिटाए के डरे, समझ लो। एकर नौकरी फोकरी कुछ नहीं के लागल। हे सच सच बताओ, ई सही बात हो? हाँ बाबूजी तारा से मार खाए के डरे हम झूठ बोल रहे हैं। अरे दादा रे। अरे बाबूजी का हो गलो? बाबूजी ए बाबूजी का हो गलो? बाबूजी ए का हो गलो? साला तोरे चलते भइल बा सब।